एनसीबी मारबडे प्रकरणात परवरे पोलीस सुशेगाद आसात। ह्या प्रकरणात अदखलपात्र गुन्हो रजिस्टर जाल्ल्या एनसीबीच्या सुप्रिटेंडंटाचेर अजून मेरेन कसलीच कारवाय करूंक ना। ताका सादो चौकशेक लेगीत आपोवंक ना। नार्कोटिक कंट्रोल ब्युरोच्या ड्रायव्हरान ड्युटेचेर आसतना सुप्रिटेंडंट जितेंद्र रंजनाचेर मारबडे केल्या म्हण परवरे पोलीस स्टेशनात सप्तकभरा पयलीं कागाळ केल्ली। 24 जून 2017 दिसा नार्कोटिक कंट्रोल ब्युरोचो ड्रायव्हर उमेश बालचंद्र दर्गेन परवरे पुलीस स्टेशनात तांच्या सुप्रिटेंडंटा आड कागाळ केल्ली। ह्याच दिसा ड्रायव्हर दर्गे एनसीबीच्या ऑफिसात मोबायलार बिजी आशिल्लो। त्या वेळार थंयसर सुप्रिटेंडंट पावल्लो। आपणाक गुड मॉर्निंग म्हणूंक ना म्हूण ताणें म्हाका बडयलो आनी गाळयो दिल्यो अशें ड्रायव्हर दर्गेन पुलीस कंप्लेनीन बरयला। आम्ही ऑफिसला जाऊन बसलो। त्याच्यानंतर आमचे सुप्रिटेंडंट जितेंद्र रंजन आले। तेव्हा मी मोबाईलवरती असं खाली मान करून माझ्या मित्राचा फोन नंबर शोधत होतो आणि त्यांची एंटर झाली ऑफिसमध्ये आल्यानंतर त्यांनी बाजूला एक शिपाई होता, त्यांनी गुड मॉर्निंग केलं। त्याच्यानंतर त्यांनी माझ्याकडे लक्ष दिले ताबडतोब असं आणि मला सांगितलं, दर्गे उठो, क्या चल रहा है तुम्हारा हमेशा का नाटक। बोलो, मी विचारलं की सर क्या हुआ, तो बोलतो तुम हमको गुड मॉर्निंग क्यों नहीं किया। मैं बोला सर मेरा ध्यान नहीं था, आप एंटर किया हो, मैं मोबाइल पे दोस्त का नंबर निकाल रहा था। बरंच काही मला शिव्या वगैरे दिल्या त्यांनी आणि शर्टाची बटणं तोडून मला एक लाफा दिल्यानंतर एक फाईट मारल्यानं त्याच्या हातामध्ये त्याची चावी होती गाडीची, ती त्यांनी इथे मला मारली, इथे आतमध्ये। ती काय एवढी म्हणजे जास्ती डीप नाही झालेलं आणि ते बरं झालं। सुप्रिटेंडंट रंजनान जितो मारपाची धमकी दिल्या अशी कागाळी दर्गेन केल्या। मला ॲक्च्युली 3 महिन्यापासून तो हॅरेसमेंट करतोय या ऑफिसमध्ये। त्याच्याबद्दल मी डीजीला लिहून दिलं होतं दिल्लीला आणि त्या कारणामुळे मला वाटतं तो काहीतरी चिडला असेल आणि त्यांनी म्हणजे बदला घेण्यासाठी त्यांनी एवढा मोठं ॲक्शन त्यांनी केली त्या दिवशी आणि तेव्हा आमचा संपूर्ण स्टाफ जागेवरती तिकडे होता। पण त्याच्यानंतर ते स्टाफला पण धमकी द्यायला लागले, कोई किधर बात नहीं करेगा, इधर ही सब लोग बैठो, फोन पे कोई बात नहीं करेगा, किसी से बात नहीं करेगा, असं करायला लागलं। ड्रायव्हर दर्गेन कागाळ केल्या उपरांत 24 जूनाक परवरे पुलीस स्टेशनात अदखलपात्र गुन्हो म्हणून ही केस रजिस्टर जाल्ली। ही केस रजिस्टर जाल्या उपरांत आयज मेरेन ह्या केसीत कांयच प्रोग्रेस जाल्लो ना। सुप्रिटेंडंटाक सादो चौकशेक लेगीत आपोवंक ना। प्रुडंटा खातीर विजय तुकाराम मराठे आणि सिनियर रिपोर्टर मुकेश कुमार। जीएसआयचे आदले अध्यक्ष सुनील नायकान जीएसआयडीसीच्या स्टाफाक झोडून काडटना सरकारी कामात बाबू संस्कृती येत आसा असो आरोप जीएसआयच्या वर्सुकीत दिसा केलो। ह्या वेळार मुख्यमंत्री पर्रीकार आपल्या शैलीत देखी दिवन असो प्रकार बंद करचोच पडटलो म्हूण उलयलो। जीएसआयएचो आदलो अध्यक्ष सुनील नायकान जीएसआयडीसीच्या स्टाफाक बरोच उजरायलो। Here, Manoj ji knows about it. He knows all the problems, but as I said, I have to repeat it. But what is most important in these corporations like GIDC is not the corruption, not the bureaucracy. It is changing the mindset and bad attitude of the people. In 2007 to 2012, when the Babus took over GIDC, they lived up to the name and made GIDC as Babu culture. Now what is this Babu culture? This Babu culture means you don't do your work, you call people 100 times and then you don't give them any answers. This happened and this really screwed up the mindset of the people working in GIDC. After that, Manor Bhai was the chairman. He tries to correct things by making the sublease and regulations, transfer regulations guidelines, which were very good because earlier they were doing real estate of the land of GIDC. But the people working in GIDC are used to the bad attitude and harassing people. So in spite of that, when he went to Delhi, when he was here there was some control. When he went to Delhi, they again started back the same thing. And today, last 6 months, there has not been one transfer agreement or one sublease agreement done. The only transfer agreement done was of Meta Street. जीएसआयक जाय तेन्ना आदार दिवपाक सरकार सदांच तयार आसा म्हूण पर्रीकार उलयलो। I think in coming days all these solutions will ensure that Goa's investment is really good
It will also generate lot of employment. The IT policy which we are talking about will also ensure lot of startups and IT investment in Goa. I hope GSIA helps me in the same way. They have been very friendly with me, because I am also one of the members. One of the old members. I hope I have paid your fees. Because you were telling me there are 1,000 members, 500 pays, the balance 500 does not pay. I said that is why they are small scale. Anyway, I'll be always there whenever you want. And don't get worried about GST. Let GST kick in. We will work out way around it. मुख्यमंत्र्यान सर्जिकल स्ट्रायका फाटली काणी सांगली. In 2015, 5th of July, he told me that 18 Indian Army soldiers have been martyred due to attack by some terrorist organization. It was insult to me. I felt insulted. A small terrorist organization of 200 NSKN killing 6 Dogra soldiers was definitely an insult to the big institution of Indian Army, and we sat in the afternoon, sat in the evening and worked out a first surgical strike, which were conducted on the 8th June morning, in which we managed to get about 70-80 terrorists killed. IT मिनिस्टर रोहन खंवटे या वेळार उलयलो. It's only IT and technology ahead which can allow us to set systems in different industries out here, putting things together, cutting down a lot of man-made issues, making them time-bound and delivering as a single window to what your expectations are. As GSIA, I would go a step ahead and say that as a government and as a IT department, we would love to work with all of you to ensure that industry and industrialists grow in Goa. असोसिएशनाचे नवे अध्यक्ष म्हणून राजकुमार कामतीची निवड झाली. ब्युरो रिपोर्ट प्रुडंट. शेनवारा सकाळी रेल्वे ट्रॅकार एक्सिडेंटात एकलो सोंपलो. वास्को कम्युनिटी हॉला लागसार ओव्हरब्रिजाचेर एका अनवळखी तरणाट्या वेल्यान ट्रेन गेल्ल्यान ताका आगताक मरण आयलें. ताची पिराय 15 ते 20 वर्सां आसूये. ह्या दुर्घटनेन ताच्या कुडीचे कुडके जाले. एक्सिडेंट नेमको कसो जालो वा कोणे घातपात केलो ते कळिल्लें ना. वास्को पुलीस प्रकरणाची चौकशी करतात. शेनवारा सकाळी वास्को कम्युनिटी हॉला लागसारच्या ह्या रेल्वे ट्रॅकाचेर एक तरणाटो सोंपलो. सुमार 15 ते 20 वर्सांचे ह्या चल्याची कूड थंय पडिल्ल्याची खबर मेळटाच वास्को पुलिसांनी थंय वचून पंचनामो केलो. तरणाटो अनवळखी, ताची वळख पटिल्ली ना. तो रेल्वे पोना कसो पडलो कांयच कळिल्लें ना. टुडे मॉर्निंग आमकां एक स्टेशन मास्टर वास्को कडल्यान एक लेटर येयलें की अशी एक डेड बॉडी तांणी हॉटेला कडेन लायिंग आसा म्हणून. अकॉर्डिंगली आय अलॉंग विथ स्टाफ विजिटेड द स्पॉट. पळय जाल्यार एक 15 to 20 वर्साचो एक भुरगो ट्रॅका सायडीक पडलेलो आसा. लोकांक आमी येता वयता त्या लोकां सायडीक आमी विचारलें की वळखता काय म्हणून, तरी पूण अजून तेजी आयडेंटिटी डिस्क्लोज जावना. एन्क्वायरी आमची चालू आसा. आमची पुलीस फॉर्मेलिटी जाता की आमी डेड बॉडी प्रिजर्वेशनाक GMC बांबोलीम धाडटले फॉर प्रिजर्वेशन एंड पोस्टमॉर्टम एक्झामिनेशन. वास्को पुलिसांनी कूड GMCत पोस्टमॉर्टमा खातीर धाडून चौकशी सुरू केल्या. प्रुडंटा खातीर दिशान परब. घेऊया एक ब्रेक.